केर काई काम छे जा। काम छे। तो वन अविनाश महाराज केलागो तो मनख्यान तीन वातेर गरज छ, अन्न, वस्त्र, निवारा। वाह। ये मनख्या कन कर लिदो, ओम सफलता वेगी। वरन केलागे। मानवेरी तीन यार मान। रोटी कपडा और मकान रे। मनख्यारी तीन यार मान। मनख्यारी तीन यार मान। रोटी कपडा और मकान। मानवेरी तीन आरमान, रोटी, कपडा आजी मकान। पण पेट मांगत बाटी खायन, तहे मांगत कपडा पेरेन, वाह। आणि जीव मांगत आसरो रेन, आसरो। रे। देव जन्म दिनो मानव। खान पीन कमाई करना। मेरो मातालो लूटा। पेट भुकेती मारा या रोळी, कपडान जोडरो थिकळी। वाह। छेनी कांबळी दीन दुखीन। वाह। परमात्मा, तू ये पृथ्वी तळे पर जे मानव जन्मेन घाल मेलो छी, ओर केलागे, जको दाता जाणो वो जीवेन, तळमळच दुखी देखन, धावताणी जाव मदतेन। परमात्मा, हा। खरोखर तू पाठीराखाजी करी छी, खरोखर तू मनख्या माई मनख्या ओळखी छी, हाई शक्ती तारे कन छ, तारे। मोठे लोकूर मोठी हवेली। गरीबेरो राम रखवाली। लाडलो चरावे। मोठे लोकूर मोठी हवेली, गरीबेरो राम रखवाली। वा रे वा। असं प्रल्हाद लोळ चरणे मा परमात्मा, हा। खरोखर बंजारा समाजेरो कुलदेव जगद्गुरु सेवालाल महाराज, बंजारा समाज माई जन्म लीधो आणि गोरमाटीरो उद्धार वेगो, उद्धार वेगो। मतलब पेलो आपणो समाज, हा। डूंगर खोळा वसेवाळो, हाल भी गोरमाटी तांडा देखो, जत खडकी छ, जत पठार छ, जत खडकाळ भाग छ, वतच तांडा महाराज। वा, वा। आणि इतर मराठा समाज देखो, जत काई पांढरी गडी छ, हा रे। वत उनरो गाम छ। हा। पण आजेर परंपरा जर देखे सजवून चालू रूढी माई, तो आपणो गोरमाटी समाज अतरा कोई आगाच। वा। कतराई प्रयत्न किदे तरी आप होटो नकामो छेनी, नकामो। महाराज, कोनी कणा जन्मेन आणू लागत आणि आपणे बंजारा समाजेरो उद्धार करे सारू कोनी कणा जन्मेन आणू लागत, आणू लागत। तर काय? एक समाजे सेवालाल मिठो लाग बोल। एक समाजे धर्म किदो नित नेम, पशु पक्षी पर प्रेम, भरो चराचरेम। वा, वा। तारे गोरूर दया करल आणि समाजेमाई अवतार लेल, अवतार। नाशिवंत येत हेम। नाशिवंत येत हेम, आत्मा घनश्याम वसरोत भरमे। दिव्य तुटी दिवो नाद घावे। नाशिवंत छ, नाशिवंत छ हेम, आत्माच घनश्याम वसरोत भरमेम। भरमे भरमे माई, भरमे भरमे माई आपण सारी गमान बेटे सज्जनो, आवेशिक परमात्मार कृपा जी ऊपर आय गोरमाटी समाज। हा। पण दिव्य दृष्टीती म्हणून देखला, पण दिव्य दृष्टी काय करतात महाराज? साधू संतेकडे छ। ओर दिव्य दृष्टी पडगी, म्हणजे ओरो सफल वेगो, सफल। रे दो आचर विचार सदा रस ओरे दार ओरो करत उदार। कनवाळू थर हीरा लावे। विचार सदा रच ओरे लार ओरो करत उद्धार। परमात्मा कन बला राय की माया आपणे कन छ न आपणे कन चावच। म्हणून विचार आछे चावच, शब्द आछे चावच। वा। भगवान तारो पाठी राखा करत, पाठी राखा। आसो संत सजन थोडा भ्रम आस ज्ञान अमृतान रे परान। विद्वान जीवन बळावे। चालू विषय पाहिजे की। रंगनाथ धनु पवार, ए मामा समती 51 रुपयारो बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतानी मार भजनेन आतच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, शेषराव महाराज।